मेहनत लगेला सपना के सच बनावे में, और हौसला लगेला बुलंदी के पाए में। बरसों बीत जाला जिंदगी बनावे में, और वो जिंदगी कम पड़ जाला एक रिश्ता निभावे में। कि जे दिहले बा जिंदगी ओकर साया भी नजर नहीं आवेला। क्यों तो भर जाला झोली, लेकिन देवे वाला नजर नहीं आवेला। कि ओकर विश्वास मत कर कि जे वक्त के साथ बदल जाए। परवाह तो ओकर कर कि तुहार वक्त बदलला के बाद भी जे तुहार विश्वास करे। बारिश के बूंद भले ही छोटन बरसेला, लेकिन ओकर लगातार बरसल नदियन के बहाव के जैसन हो जाला। जीवन में हमार छोटन छोटन ही प्रयास जीवन में बहुत बड़वन परिवर्तन ला देला। यही से छोटवन ही सही प्रयास, लेकिन लगातार करे के चाही। कि कबो आशा के खुशी तो कबो निराशा की गम, तो कबो कुछ खो के तो कबो कुछ पावे के आशा। शायद ये है जिंदगी के परिभाषा। कि हमके ना आवेला उड़द पतंग के जैसन चालाकी करे, गला मिलके गाला काटी वो मजा नहीं है। सुंदरता होखे या न होखे, सादगी होखे चाहिए, खुशबू होखे या न होखे, लेकिन महक होखे के चाहिए। रिश्ता होखे या न होखे, लेकिन भावना होखे के चाहिए। मुलाकात होखे या न होखे, बात होखे के चाहिए। कि सब उलझल बा अपने योगदान में, लेकिन सुलझावे के कुछ होखे के चाहिए। छोटी सी लाइफ है, हंस के जियो, भुलाकर सारे गम दिल से जियो। अपने लिए न सही अपनों के लिए जियो। कौन सा जियो का बिल भरना है, दिल लगा के जियो।